फिर आयो तमा बिना इजाजत मुझे घर में आया हो। असा शैतानी टोले जा उहे सुबह साला रहियो तुझे भा मंसूर जी मुठी बनण आया हूं। असा सा गद्दारी करे ऐं असा जो साथी मारो दई साथी हाणे बस जल्दी बुधा तो किथे आए तुझो भा मंसूर। मुझो भा बेडो ही है न कहीं जो खून करे सके तो या सरासर गलत ऐं कूड़ है। बुधाए मंसूर किथे आए। अगर जे या गाल है तो मंसूर मुझी दिल में है दिल में का दुनिया जी ताकत उन के दिल में नहीं कर सके। सिकंदर अन जे लाए वो पांचो मच्चो है जंहिंमें वेड़ा सड़ी फैरान थी वेंदा आहिनि। ज़बान कतजी सके थी तव्हां खे कुझु बि न ॿुधाए सघंदो। अरे इनके वठी हलो हली कर कुटको। है तुझे भाव जल्दी बता। याद रखी छड़ वरेरा केड़ी महल गरीब पंठू आऊं ताऊं तुझे मथा कात बढ़ी तू कात। अरे सचल तहां जे दुआनी आहुन में एतरो सरो जे न तदर दर जा धिक्का न खावा। हाकिम खान असा मरता नहीं मरता जे कॾहिं उथी पियासीं त रुगो मच ई मच गई। खामोश वक्त वक्त ये सवाल तुझे काकरे को केटी छड़ो सा केतिरियूं ज़बानूं कटी दे वॾेरा केतिरियूं तूं भली पंहिंजे ज़ुल्म जी इंतिहा कंदो रह। असां सब्र जी इंतिहा कंदासीं सब्र जी। वही गड्ढे में फिर क्यों बढ़िया रे बा। वडेरा घबराइण जी का भी ॻाल्हि कान्हे का। आं भी तव्हां जहिड़ो अमीर थियण थो चाहियां ऐं ही केस फेराए सघां थो छो त मां आहियां इंस्पेक्टर जलाल खाईंदो आहियां हिलाल। इंस्पेक्टर तूं वाकई असां वांगुरु बहादुर आहीं पर असां बि बहादुर जो क़दुरु कंदा आहियूं। मंसूर खे ख़बर पची वई त गद्दारी जो अंजाम छा आहे।
मूंखे छो थो मारी? ॿुधाए वॾेरे जा चमचा वॾेरो किथे आहे? मूंखे कहिड़ी ख़बर? ओॾे मूर्ति खाने में जलमानी जो पता वई। अरे बेरहम इंसान मुझे भाग कणो तूने डो क्यों जो उनखे तो बेदर्दी सां मारियो? इहो कूड़ आहे। किथे मूं तुंहिंजे भाउ खे मारियो आहे? केरु थो चवे? ख़ामोश हाकिम खान, मरण जे लाइ तयार थी वञ। बस बस मुंहिंजो नालो आहे जलाल। खाईंदो आहियां। जी ॿुधायो, मूं पंहिंजे कननि सां ॿुधो आहे। बकवास बंदि कर। इहो तूं छा थो चई? ॿुधायो, मां सही ॻाल्हि थो कयां। त पोइ वञ मठार खे वठी अच। त तोखे हाकिम जी खान घुरायो आहे। जी ॿुधायो, हुकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अच जलाल, अच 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 मुसाफ़िर, अच। इंस्पेक्टर, ॾे ख़बर मंसूर को क़बूल कयो या न? ॾो क़बूल कंदो रहेस, ज़रूरु कंदो। इनकार कंदो त ज़िंदगी खां मोकिलाए, छो त मां इंस्पेक्टर जलाल खाईंदो आहियां हिलाक। शाबाश इंस्पेक्टर। जेकॾहिं इहे सभई ॾोह त मंसूर ते साबित कया त मां तोखे कोर्ट सां तोड़े छॾींदुसि। ख़ुदा साईं, हीउ त मुंहिंजो क़ानूनी फ़र्ज़ु आहे। मां पंहिंजी पूरी कोशिशि सां निभाईंदुसि, छो त मुंहिंजो नालो आहे जलाल। खाईंदो आहियां हिलाक। लगाए जोड़ दुश्मन साड़े चढ़ियाती उर्ब कया भी खोड़ दुश्मन साड़े चढ़ियाती मूसा लगाए जोड़ दुश्मन साड़े चढ़ियाती उर्ब कया भी खोड़ दुश्मन साड़े चढ़ियाती साड़े चढ़ियाती उर्ब कया भी खोड़ दुश्मन साड़े चढ़ियाती
कया थी खोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी कया थी खोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी उसा लगाए जोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी उर्ब कया थी खोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी साड़े चढ़िया थी उर्ब कया थी खोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी उसा लगाए जोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी उर्ब कया थी खोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी उसा लगाए साड़े चढ़िया थी उर्ब कया थी खोड़ दुश्मन साड़े चढ़िया थी एकमदार तू रेफरेंट तू नंढी सरकार के ॾिठो तो कोन अबा मां त ॿुधां जमादार आप जो इन जुर्म कबूल कयो या न सर असां हिन सां ॾाढो विड़िया आहियूं पर कुझु भके ई नथो लोह जो ठहियल आहे मूं त चङनि भलनि खे मारे मञाए छॾियो आहे ही त हिकिड़ो मामूली छोकिरो आहे तूं गोदार मोकिलिया तो कबूल कहीं या न अञा त कबूल कोन थो करे पर कंदो कबूल कंदो सर मरंदे मरी वेंदो पर एॾो कबूल ई न कंदो न अरे ॾे त ख़बर जुर्म कबूल करी थो ॼाणा वरी कयां कार्रवाई तो जहिड़ा हज़ार गिदड़ कॾ थियनि पर हिन शेर जो शिकार नथा करे सघनि तोसां अहिड़ो असरु कंदुसि जो तूं मौत जी खैरात भरंदे पर उहा बि तोखे न ॾींदो साईं हक़ ऐं सच ख़ातिर वेहण वारा मौत जी खैरात न आहिनि घुरंदा बातिल सां टकराइण ख़ातिर सीना मोकला करे झेड़ो वारींदा आहिनि भले तूं मूंखे मार पर हासिल कुझु न थींदी जे मां बची वियुमि तूं न बची सघंदी अहिड़ा मौत ॾींदोसि जो तुंहिंजे लाश तारा हाण खां अॻ में
हजार बार सोचींदा त ही कहिड़े जानवर जो गोश्त आहे। बकवास बंद कर। कमदार जी बोटार, तूं मंथार खे न आहे ॿुधायो त असां हुनखे घुरायो आहे। बोटार साईं, केर त आहिनि, केर में घुरायो अथऊं? हाँ मंथार, तोमें ज़रूरी कमु हुयो। हिन लाइ त कुंज जो रिश्तो मुंहिंजे भाउ खे ॾे। बस असलम खान, बस अॻिते हिकिड़ो लफ़्ज़ बि न चइजांइ। मुंहिंजे त नंढे लाइ आमिर जी अमानत आहे। मंथार, तूं जामिर जे नाले आहे त वॾी ॻाल्हि न आहे। सुठो इन में अथई, कूंज हिन हवेली जी राणी थे तोखे मां माला माल करे छॾींदुमि। मिल्कियत जे ज़ोर ते ग़रीब खे गार न ॾे। मां ग़रीब ज़रूर आहियां, पर बेग़ैरत न आहियां। बोटार मंठा जो सभिनि जी बेइज्जती करे वियो। कमदार, ही बि मरंदो ऐं छोरो बि मरंदो, छो त असलम खान खे न चैलेंज कई आहे। चैलेंज सूरत आहे, मूंखे लॻे थो ताला पंहिंजे हथनि खां तोखे ठाहियो आहे। मूं अव्हांजो मतिलबु न सम्झो। औरत आहीं, मतिलबु ई नथी सम्झी। असां सभु तुंहिंजी जवानीअ जो वास वठण था चाहियूं। असां सिंध जी न्याणियूं आहियूं। मूंखे पक आहे त शाह अब्दुल लतीफ़ भुटाई साईं असांजी इज़त ते कोई बि दाग़ न लॻण ॾींदो। तोखे शायदि ख़बर नाहे, मां बादल आहियां। बादल गजंदो बि आहियां त वसंदो बि आहियां। अॼु दाग़ त तुंहिंजी जवानी खे ज़रूरु लॻंदो। जेका शइ असांखे पसंदि ईंदी आहे उनखे ख़रीद न पर खसे वठंदा आहियूं। न, इहे नथो थी सघे। जॾहिं बाह भरंदी न त पारे ॾिसजां। आवाज मूंखे राणी जो थो लॻे।
जुरत नो मुझी न्याणी चीज तो मत दाजो अरे ता सिधा थी हलो न त अहिड़ो बुरो अक्षर कंदो मामा त पूरो ॾे ॾिसंदव हथ असांजा बि कपल न आहिनि बाबा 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 केर आई तू ऐं केर हुया आई जेके तुंहिंजे पुठियां हुया जे मुंहिंजी दावत ते मुंहिंजो बाबा आयो हिननि ज़ालिमनि मुंहिंजे बाबा खे मारे छॾियो मुंहिंजी इज़त में हथ विझण जी कोशिश कई रब पाक मुंहिंजी इज़त बचाई मुंहिंजो पीउ हमेशह लाइ मूंखां हलियो वियो हाणे मुंहिंजो हिते को बि न आहे मुंहिंजो हिकिड़ो भाउ हुयो उहो बि हिन ज़ालिमनि जे करे लापता आहे थोरो बि ॿियनि उन्हनि जो तड़फण ॾिसी हाणे अचु त तोखे मां पंहिंजे घर छॾे अचां मंसूर ही केर आहे ही वॾेरे जे ज़ुल्म जो सतायल ऐं पुलिस जो बाग़ी आहे नालो अकबर अथसि अकबर तूं बि दुश्मननि खां वेर वठण थो चाहीं हा सरदार मां बि दुश्मन खां वेर वठण थो चाहियां अकबर असांजे सिर ते बि कफन ॿधल आहे ऐं तोखे बि असां जीअं सिर ते कफन ॿधणो पवंदो छो त हीअ ज़िंदगी कॾहिं बि असां सां साथ ॾेई नथी सघे सम्झी छा रहियो आहे मुंहिंजी ज़िंदगीअ में मुंहिंजी ज़िंदगी त वीरान थी वई आहे मुंहिंजे जीअण जो मक़सदु त दुश्मननि खां इंतकाम आहे इंतकाम तोखे बि ही असां जीअं हथियार खणणो पवंदो दोस्त वेरीअ खां वेर वठण दुश्मन खां इंतकाम वठण हाणे असांजो इहो ई मक़सदु आहे सरदार सभु धाड़ियल हथियार ई खणंदा आहिनि बंदूक खणण सां इंसान धाड़ियल न थींदो आहे धाड़ियल उहो थींदो आहे जेको चेहरे ते नकाब पाए कंहिंजे ज़िंदगीअ जो सौदो कनि असां वॾेरे जे ज़ुल्मनि खां बाग़ी थिया आहियूं असां धाड़ियल न आहियूं धाड़ियल न आहियूं
केरु आयो ऐं मुंहिंजो रस्तो छो रोकियो अथव? तुंहिंजो मौत आहियूं। असांजा घर उजाड़े ऐं पुछी थो त केरु आहियो? जलालत साम्हूं ॾिसी मुंहं ते पघर अची वियो थी। तूं त कानून जे ॾाढ ते ग़रीबनि जा सिर पे कपिया। अरे ज़ालिम, असांखे हथियार खणण ते मजबूर तो ई कयो हो। ॿुधाए ॿुधाए त तोखे कहिड़ी मौत ॾियूं? ख़ुदा जे वास्ते मंसूर मूंखे माफ़ कयो मूंखे। तो हथ कड़ी मूंखे पाराई ऐं मुंहिंजे भाउ खे बेगुनाह क़तल कराई। उन ज़ुल्म खे माफ़ कयां? अरे बेहया, तो कानून जी वर्दी पाए कानून जी तौहीन कई आहे। मूंखां ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ियूं वॾेरो हक़म खानो कराईंदो। ख़ुदा जे वास्ते मां अॻिते जे लाइ ईअं कोन कंदो। मूंखे माफ़ कयो मूंखे। इंस्पेक्टर, तो जहिड़ा पलीत हिन धरतीअ ते पेर रखी ऐं ज़ुल्म कनि था, यादि रख हाणे तुंहिंजे ज़िंदगीअ जा पसा पूरा थी चुका आहिनि। जेकॾहिं तुंहिंजे रित जा छंडा आसमान जी चादर ते न लॻा त मुंहिंजो नालो सुल्तान न आहे। सुल्तान न आहे। मूं तोखे चयो हो न त मूंखे मारे छॾ। जे मां बची वियुमि त तूं न बचंदे। तुंहिंजे लाश खे कुता बि कोन खाईंदा ऐं उन खां 1000 बार अॻु सोचींदा त ही कहिड़े जानवर जो गोश्त आहे। मंसूर, ये न चओ किथे ज़माने या माण्हू हाकिम खान खे न वञी ॿुधाइनि। किथे प्यारे जूं हवाऊं पंहिंजो रुख न मटाए छॾनि ऐं ज़मानो दीवार बणिजे। राणी, प्यार करण वारा के दीवार जा पहाड़ जी परवाह न कंदा। हाकिम खान हुजे या को ॿियो। मंसूर, मूंखे विसारे त न छॾींदी? राणी, हे तूं अॼु कहिड़ियूं ॻाल्हियूं थी करे?
के थी सा तू डोर आई जेका दिल खिच के थी सा तू डोर आई मुझे दिल हथ गई तू डोर आई ओ मोरड़े अला सोने मोरड़े अला कब के जिंदड़ी मंसूर सुल्तान राजा एक गोतारो मरिया से सफा गोतारा जुलुम थियो मंसूर सुल्तान सां गॾु थियो गोतारा जुलुम थियो मंसूर सुल्तान सां गॾु थियो गोतारा इंस्पेक्टर जलाल खे मारे छॾियो ऐं 14 खट बि ॾिनो अथनि छा इंस्पेक्टर जलाल खान मरी वियो गोतारा जलाल इंस्पेक्टर खे मारे छॾियो किथे मूंखे भउ थो अचे त मंसूर मूंखे बि न मारे छॾे कुझु बि न थींदो कमदार तूं वञी सिकंदर खे न्यापो ॾे गोतारा ज़ाहिर सां दोस्ती रखणु चङी न आहे चङो चङो चुप कर मां तोखे सलाह न आहे वरिती जेको मां तोखे चयो अथमि न वञी वञी कर गोतारा मां हाणे पंहिंजी कुआड़ी खणी वञा हा खण खण आजम खान जी बादशाही जो ख़ैर सिकंदर खान हिन खेल में जान की बात लॻाई खतरनि सां खेॾणु सिकंदर जो शौक़ु आहे मंसूर खे माण्हू का सोली ॻाल्हि कान्हे का मंसूर मरंदो ऐं ज़रूरु मरंदो इहो सिकंदर जो ज़िद आहे ऐं इहो फ़ैसिलो आहे सिकंदर वक़्तु खतरे सां बची वियो आहे ऐं हाणे तोखे ख़्याल सां वञिणो पवंदो मंसूर भॼी वियो हा सिकंदर उहो सां भॼी वियो सिकंदर हिन चक्कर भॼी वियो ॿिए दफ़े कोन भॼंदो जेका मंसूर जे दिलि में बाहि लॻल आहे उनखे विसारण ॾाढो ॾुखियो आहे सिकंदर तूं वेही ॾिस त मां तुंहिंजे दुश्मन जो कीधो नालो निशान हिन धरती ते हमेशह हमेशह मिटाए छॾियां सिकंदर हाणे ॾिस त उन्हनि जो कमु असां तमामु करे छॾींदासीं सिकंदर जे दिलि में बदिले जी बाहि ॿरी रही आहे मंसूर उन दिलि में पहाड़ बणिजी वियो आहे अहिड़नि पहाड़नि खे बादल पुरज़ा करणु ॾींदो आहे बादल बशीर ही खेल खतरनाक आहे सिकंदर तोखे शायद ख़बर न आहे त बादल गजंदो बि आहे त वसंदो बि आहे
थी वियो ज़ुल्म थी वियो छा थियो आहे शाहू ये तूं छा थो चई शाहू हाँ सही थो चवां मंसूर हाकिम खान असांजे ॻोठनि में भाड़ियल मोकिले ऐं असांजे ॻोठ खे साड़े काक करे छॾियो शाहू हाकिम खान सुल्तान जे पग में कारीगर वेड़ा आहिनि पर अॼु उन जे ज़िंदगीअ जे हयातीअ मां फण जो डार टुटी चुको आहे को बि फिक्र न कर हे असां तोसां गॾु आहियूं ऐं उन हाकिम खान जो उहो इबरतनाक मौत थींदो जो पूरी दुनिया ॾिसंदी दुश्मननि घेरो कयो आहे पर मुड़ुस थी मुंहुं ॾींदासीं हाँ सरदार मुंहुं ई ॾींदासीं तूं हिन तरफ़ वञ ऐं तूं हिन तरफ़ वञ हुकुम खपे सरदार वेला चवण जा पुट सरदार सरदार तो बिखा थियो मामूली ज़ख़्म आहे कुझु न थींदो तोखे सरदार तोखे कुझु बि न थींदो बादल गजदो बिया त बचदो बिया सरदार ये छा थी वियो मंसूर सरकार खे गोली तव्हां लॻी आहे को बि फिक्र न कयो मूंखे मामूली ज़ख़्म आहे सरदार तूं को बि फिक्र न कर असां तोसां गॾु आहियूं तोसां गॾु जींदासीं मरंदासीं सरदार जो इलाज कराइणो आहे मंसूर तोखे कसम आहे हिन रत जो दिलेर तू मुंहिंजो साथी आहीं तोखे कसम आहे हिन धरतीअ जो असां उन्हनि ज़ालिमनि खां इंतकाम वठंदासीं जेकी हिन धरतीअ खे खोखलो करण था चाहिनि असां उन्हनि खां इंतकाम वठंदासीं सरदार कसम आहे मूंखे हिन धरती मां जो हिन ज़ालिमनि खां घणे हिसाब वठिबा घणे अरुण सरदार खे इलाज जी ज़रूरत आहे हले हिन खे वठी हलूं सरदार खे मोला ख़ुशि कंदो सिकंदर पूरे बेले के पाण ॾेई आया आहियूं ऐं पूरा 5 धाड़ेल मारे तो वटि पहुताऊं ऐं टोले जो सरदार सुल्तान उनखे ज़ख़्मी करे आया आहियूं शाबाश सिकंदर शाबाश अॼु त मुंहिंजे दिलि खे सुकून मिलियो आहे ऐं बाक़ी रहे मंसूर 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 जो वो तो हशर कंदासीं जो दुनिया याद रखंदी मंसूर मंसूर असांजी दहशत खां केसी ताईं बचंदो रहंदो
ॿुधाए दे जा कयाई अल्लाह जे हवाले वो जो साथी हिन दिल में समायल आहिनि तव्हां धरतीअ जे कदारनि लाइ मां हिकिड़ो ई काफ़ी आहियां। मुड़ुस ॾिस लाटू वॾो हवालो थो कटे वॾा ख़बर कोन थी पवे ॼाइनि लमट असां वटि तुंहिंजो मौत आहे। अरे ओ बेवकूफ़ हिनमहिल तूं असां वटि मौत आ जाहीं। शायद तोखे ख़बर नाहे तो बादल कजंदो बि आहे तो वसंदो बि आहे। अॼु तोखे असां मारींदासीं पर तड़पाए मारींदासीं तड़पाए। ॿुधा साथी किथे अथई ॿुधा। लगे तो तक बेलो खाली करे विया हाणे हलो त असां पंहिंजे साथीअ खे हली छॾायूं। हा सरदार भॼी विया। कमदार अरे तो केतिरा ई ज़ुल्म कया आहिनि अॼु तोखे चिंता न छॾींदासीं। हा मां गौर सां ॾिस त तोखे तुंहिंजी ज़ुल्म जो आईनो नज़र ईंदो कंहिं माउ जी ममता लुशंदे नज़र ईंदी। मां बेकसूर आहियां मुंहिंजो को जो गुनाह इन जा कारा दंद विझी न कयल आहिनि सुल्तान। सभु कुझु थी वियो सुल्तान असां हिननि जा गुलाम आहियूं। अगरि मां ॾोही न आहियां बस न कर मंसूर सुल्तान एतिरी मूंखे मोहलत दे मुंहिंजो बचड़ो नंढड़ो आहे पजू करे पोइ भली मां सुल्तान मूंखे मरण जो भउ कोन्हे। हरिओम मजदूर जंहिंजो ख़त्म होनो दुरूद। रानी हे अॼु तूं कहिड़ियूं ॻाल्हियूं पई करे? सही त चवां थी कहिड़ो रिश्तो आहे तुंहिंजो मूंसां? रानी तुंहिंजो ऐं मुंहिंजो उहो रिश्तो आहे जेको हीर सां रांझे जो ससुईअ सां पुनूअ जो।
मां हिकु पल बि तो खां परे नथो रही सघां। छा मंसूर तूं सच थो चए? हा राणी, तुंहिंजो कसम। सभिनी जे साम्हूं छो तो घबराए सुणा मूंखां शर्माए सुणा पंहिंजो बणाए मूंखे सभिनी जे साम्हूं दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 शक जाए प्यार जी पक जाए गाले तू हिक जाए मूसा तू प्यारा दुनिया भुलाए दे सगी हलाए दे दोस्ती निभाए दे मूसा तू प्यारा दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 मूंखे दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 मुझे दिला तो सांभल तूं जुदा रह मूंखां चकर लिखी ॾियां तोखे सभिनी जे साम्हूं छो तो घबराए सुणा मूंखां शर्माए सभिनी जे साम्हूं दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप चुप चुप
हा मुंहिंजी भेण ज़ालमन त मूंखे मारे छॾियो पर बचाइण वारे मूंखे बचायो वॾेरे हाकम खान मूंखे मराए दरिया में फिटी कराए पर मुंहिंजे दोस्त मंसूर जे मूंखे बचाए नई ज़िंदगी ॾिनी मंसूर अदा तुंहिंजो दोस्त आहे हा दी इहो मुंहिंजो दोस्त आहे अदा मंसूर ज़ख़्मी आहे हिन तरफ़ ॿेले ॾे वॾेरनि जे कढ वियो आहे अच त तोखे ॾेखारियां हलिया